यही हमर घर हरे ना वो। त तैं नहीं जानत रे? मैं कहाँ जानथों तोर नाम ला? घुरिया। घुरिया? हाँ। अउ तोर यही का नाम रहिस हे अम्मा के? तोर अम्मा के? सकीना। सकीना? सकीना। सकीना बाई निर्मलकर। हाँ। अउ तोर बाबू का नाम रहिस हे? पड़ मा। का नाम रहिस हे? वो दिन तो बताया रे। का चीज? केशो। केशो राम निर्मलकर। हाँ। अउ एखर दाई अउ बाबू का नाम रहिस हे? वही ला। का नाम रहिस गा? हैं? का नाम रहिस बता न गा? बिसाहिन। बिसाहिन बाई निर्मलकर। हाँ। अउ तोर बाबू के? दुकालू। दुकालू राम निर्मलकर। हाँ, अउ ओखर ददा के? ओखर ददा का नाम रहिस? रामदयाल। रामदयाल निर्मलकर। हाँ। अउ ओखर बाबू के? ओखर बाबू के सोमनाथ। सोमनाथ निर्मलकर। बस, आखिरी। अउ ओखर बाबू के? ओखर है ही नहीं था। नहीं है, मार दे ला, टेकला है ना, मार दे। आई, दे, तान के मार दी। कोन आ जाइए है, ले जाएगा ना हमन है। जात हन है। गाइस, आप वीडियो बने रहो, साथ में और आप मतलब वीडियो भी देखा, साथ में और रोज रोज ब्लॉग देखा, साथ में और चैनल ला सब्सक्राइब भी कर तुमन साथ साथ। अभी हमन जात हन साबुन शैम्पू ले ला, त फिर जाबो। देख सकत ह पूरा धनिया के पूरा फसल लगे हे अउ एकदम साय साय लगे हे। अउ एती पूरा गरुवा मन रखाए हे अउ हमन अपन मंजिल म जात हन, लेकिन हमर रास्ता बहुत खतरनाक हे। हमर गाड़ी मत गिरे साय साय, एकरे बात के दुख हवय हमन ला। चना त अभी फूल धरे हे, खाए के मन लगत, लेकिन छोटे छोटे हे, है ना? साय साय। कैसे का विष्णु? तो गाइस, हमन एकदम खतरनाक रास्ता ल पार करते हुए जात हन। देख सकत हव, बाजू में एक तरफ तो गहूं लगे हे अउ एक तरफ नदिया हे, अउ बीच में हमन हन। आज का कहिथे, होले गढ़ी, मतलब एहे गढ़ आए जाबो का? हैं? ये हमर बारी में एकदम तबाही से बटर फरे हे, लेकिन एकदम अभी हल्का हल्का दिखत, मतलब कि पोखाय नहीं कहे जाए तो का कहिथे छत्तीसगढ़ी में, मैं नहीं जाना। खोज खोज के एकदम खाय ल पड़त हे। ऐसे लगत हमन ला, हमन डिस्कवरी में आए हन, एकदम खोज खोज के खाय ल पड़त हे भाई। ए दे मिल गे मोला, साय साय। एक झन जेन मक मोर हरय। साय साय। साय साय। यही दे हमन दू ठिन बिही तोड़े हन, अउ इमन बटर खात हे। इमन बटर खात गाइस, अउ मैं बिही टोरे हंव, अउ ये हमर गहूं के पौधा हे, अउ हमन अभी नहाए ल जाबो। तभे तो कहाँ गई मन एती कैसे नहाए ल जाती जाने? एती नहाए ल जाके मन बिही चोरा के खात हवय। घटौंदा ए साइड हे, एती नहाए ल नहीं जातिस गा। एती गे हे। ये एकदम ठंडा हे। ले बैठ जा, थोड़ी देर बैठ जा, ओ, अच्छा, गा तो यहाँ कौन सा भाषा में बात करत मोला? संगवारी हो, हमन नहा डरे हन अउ हमन जात हन अभी घर। एकदम से चिल्ड हो गए हे ना, मोर ठिकली एकदम गरम गरम लगत घाम में। अउ हमन अभी जात हन घर, तो बने रहो ब्लॉग में। ताई, सोए हस का? जात हन मैं घर। भात नहीं, भात नहीं। भात तो अभी भूख नहीं है, घर जा खाहा ना। वही लाड़ू एक ठो खा ले। हाँ। कहाँ है लाड़ू? कहाँ के लाड़ू ये है? का चीज? कहाँ के रहिस हे? दसगात रखे। जात हव? जात हव का घर? जाओ।